श्री राम। बानर जाति के आपन पूंछ बहुते प्यारा होखेला। बानर जाति के आभूषण है उनकर पूंछ। उनकर शरीर के मूल है उनकर पूंछ। ऐसे एकर पूंछ में आग लगा के एकरा के भेज द, ताकि जौन राम एकरा के दूत बना के भेजले बा, एकर जलल भुनल शरीर के देख के ओकरो खून चल उठे। का बात बा भैया? आपन प्रसन्नता के बाद हमके तो बताई। हाँ लक्ष्मण, हमरा शुभ संकेत मिलल बा। काल सपना में हम देखनी कि हनुमान सीता के प्रणाम करत बाड़े। का एकर अर्थ बा भैया कि भाभी के रावण कहाँ लेके गइल बा? ए बात के पता हनुमान जी लगा ले बाड़े। ना लक्ष्मण, हमरा केवल हनुमान ही दिखाई देलन। जामवंत, नल नील अंगद केहू ना। संदेशवाहक से तो हमनी केवल यह पता चलल बा कि सीता समुद्र के उपार बाड़ी। तका हनुमान अकेली ही समुद्र पार कर गईले, बाकी चारों ओकरा साथे काहे ना गईले? लक्ष्मण, रावण बहुत कुटिल हा और साथ ही साथ अति बलशाली भी। सीता के ढूंढे के आवेश में आके यदि हनुमान रावण के फैलावल माया जाल में फंस गईले तब? जा वस्त्र लेके आवा। और वस्त्र लेकर आवा।
और वस्त्र लेके आवा। सीता माँ बहुत बुरा भइल। का भइल? तहारो वानर के लंकेश बंदी बना लेले बाड़े और ओकर पूंछ में आग लगा के जलावे वाला बाड़े। अब हनुमान रघुनंदन के पास कैसे जाई? कब जाई? हे अग्निदेव, तू वायु के मित्र हवा। हनुमान के रक्षा कर, ओकर शरीर पर शीतल हो जा, ओकरा के जलाव मत। और वस्त्र लेके आवा। वस्त्र समाप्त हो गए बा। एकर पूंछ में आग लगा दा। के सब कौनो काम के नहीं खनसा। एगो बानर तक पकड़ल लेके जाती सबसे। ए! तू बानर बानर तारी दुस्साहस, अकंपन, प्रहस्त, द्वारपाल। तू चाहत अपन संपूर्ण सेना के बुला ला रावण। हम सबके अपन पूंछ में लपेट के सागर में डुबा दे। बानर, तू एजा से जीवित ना जाइबे। हम तो यहाँ से जीवित ही जाइब रावण। हम चाही था तोहरों के अपन पूंछ में बांध के ले जा सकता नहीं, और तोहरा के का रावण संपूर्ण लंका नगरी के उठा के ले जा सकता नहीं। परंतु हम ऐसा करके मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री राम के अपमान ना करब। हम जौन लंका के विनाश कैले बानी वो प्रभु श्री राम के बल और सामर्थ्य के एगो झलक मात्र बा। रावण, एकरा से ज्ञान ला और प्रभु श्री राम के शरण में चल जा और सीता मैया के उनका के सम्मान सहित समर्पित कर दा। अन्यथा मृत्यु के गले लगावे खातिर तैयार हो जा। बानर, ये कदाचित ना होखी। जय श्री राम।
मैया रउआ हमार प्रणाम स्वीकार करी। पुत्र हनुमान, तू कुशल से तब बाड़ा ना? हम जब सुननी रावण तहार पूछ जलावे के आज्ञा देले बा, हम बहुत चिंतित भईनी। तहार रक्षा खातिर हम अग्निदेव से प्रार्थना करत रहनी। हम जानत रही मैया, ये रावरे पुण्य प्रताप रहे जे अग्निदेव हमरा के और हमार पूछ के ना जलैले। मैया, हम अपन शत्रु के शक्ति जान भी ले बानी और ओकरा के कम भी कर देले बानी। हम नगर के प्रवेश द्वार के जला दिले बानी और दुर्ग के दीवार सबके भी तोड़ दिले बानी। ऐसे रावण के दुर्ग रचना शक्तिहीन हो जाई और प्रभु श्री राम के सेना के लंका पे अधिकार कइल सहज हो जाई। मैया, प्रभु श्री राम के आज्ञा ना रहे ना तो हम रावण के अंत भी कर देती। मैया, अब रउआ निश्चिंत हो जाई। हमरा वापस पहुंचते ही प्रभु श्री राम और महाराज सुग्रीव वानर सेना के साथे लंका पे चढ़ाई कर दी हैं और रावण के विनाश करके प्रभु श्री राम रउआ के यहाँ से ले जाई हैं। अब जाए से पहले हमरा के अपन आशीर्वाद दी मैया। प्रभु तरह के बल, शील और सद्गुण के भंडार बनावस। तू अजर होख, अमर होख और सदा प्रभु रघुनंदन राम के प्रिय रहा। मैया, राउर या आशीर्वाद देके हमार जीवन सफल कर देले बानी। अब रउआ से एगो प्रार्थना बा। हमरा के रउआ आपन कोनो ऐसा निशानी दीही जेकरा से प्रभु श्री राम के विश्वास हो जाए कि हम राउर दर्शन कैले बानी। इस समय केवल हमरा पास चूड़ामणि बा। तू एकरा के ले जा पुत्र। एकरा के देखते उनका बहुत सारा बात स्मरण होखी। लंकेश, वो वानर जैसे लंका में प्रलय मचा रखले होके। सब तू लोग के कारण भइल बा। यदि तू लोगो वानर के जीवित छोड़े के सलाह ना देता तो आज लंका की दशा ना होखी। क्षमा करी लंकेश, परंतु वो वानर के जीवित छोड़े के सलाह रावरे अनुज विभीषण दिले रहलन। तू विभीषण पर संदेह के अंगुरी उठा रहल बड़ा कंपन। परंतु पिताश्री, काका श्री के व्यवहार संदेहजनक तबाह। बस इंद्रजीत, बस। जाके विश्वकर्मा से कहा कि हमके हमार लंका पहले के तरह सुंदर और वैभवशाली चाहिए। मैया, मन में एगो शंका बा। कैसन शंका? ई चूड़ामणि राउर दूसर आभूषण की तरह कहीं गिरल भी तो मिल सकेला। मैया, यदि प्रभु के मन में ई बात आ गई तो? पुत्र हनुमान, तो बहुत बुद्धिमान बाड़ा। अच्छा, उनका के इंद्र के पुत्र जयंत के कौवा के रूप धारण करे वाला बात स्मरण करी है। वो का बात है मैया? एक बार इंद्र के पुत्र जयंत कौवा के रूप धारण करके हमार पैर में चोंच मरलस। रघुनंदन क्रोधित होके सरकंडा के बाण छोड़ ले। वो तीनों लोग में भागल फिरल, परंतु बाण से ना बाज सकल। फिर वो रघुनंदन के चरण में आके क्षमा के भीख मंगलस। फिर रघुनंदन ओकरा के एगो आंख से काना करके छोड़ देले।
उनका से कहिया जौन सीता खातिर वो एगो कौवा के दृष्टता सहन न कैले, वो सीता आज राक्षसी सबके बीच में धरती पर धूल में लौट रहल बाड़ी। आपन सीता खातिर राउर प्रेम कम काहे हो गईल? अब और देर मत करी, शीघ्र अति शीघ्र हमरा के यहाँ से ले जाई, अन्यथा हमार मृत शरीर भी देखे के भी ना मिली। राक्षसी सब एकरा के खा जाइए। मैया, रउआ कुछ ही दिन में सुनब कि प्रभु श्री राम के सेना लंका के घेर ले बा। तहार कथन सत्य हो के पुत्र। अब जा हनुमान, तहार मार्ग सुखद होके। हमरा और प्रभु श्री राम के चरण स्पर्श करिया। जय श्री राम। जय श्री राम। वो देखी जामन जी, हनुमान जी आ रहल बाड़े। चलो शीघ्र बतावा हनुमान, का तू सीता माता के दर्शन कैला? हाँ जामवन जी, हम मैया के दर्शन भी कैनी और उनकरा से बात भी कैनी, और प्रभु श्री राम खातिर उनकर संदेश भी ले आइल बानी। हे पवन पुत्र, धैर्य और शौर्य में ए त्रिभुवन में राउर बराबरी केहू और नहीं की कर सकत। यदि रउआ समान केहू और बा तो वो रउए बानी। चली, प्रभु श्री राम हमनी के प्रतीक्षा कर रहा लोग ही। चलो। प्रभु श्री राम की जय हो के। रघुनंदन, युवराज अंगद के नेतृत्व में जौन वानर दल दक्षिण दिशा की ओर गई रहे, वो किष्किंधा लौट रहल बा। गुप्तचर लोग सूचना दिले हाँ कि वो सब उछल कूद करत आ रहल बाड़े। तब तो अवश्य वो लोग सीता की खोज कर ले हुई है महाराज सुग्रीव।